जी। इक मिंट। हां जी सर, मेरी आवाज आ दी? जी, आवा दी ऐ। मेरी आवा दी आवाज? Hello, hello, hello. हां जी, हां जी सर। हैलो, मेरी आवाज आवा दी ऐ? गुलिस्तान डोगरी चैनल च तुं'दा स्वागत ऐ। मैं इस वक्त, नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल च तुं'दा स्वागत ऐ। अज्जा दा ध्याड़ा बड़ा गै बड्डा ध्याड़ा ऐ। खास तौर पर गल्ल करचै जेकर डुग्गर वासियें दी, ते डुग्गर वासियें गी अज्जा दे ध्याड़े बड़ी बड्डी इक खुशी लब्भी ही, खुशी मिली ही, जिसी ओह् खुशी कन्नै अज्ज सैलीब्रेट बी करा दे न, बड़ियां खुशियां मना करदे न। ते इस करियै अज्ज साढ़े कन्नै बड़े बड़ियां म्हान हस्तियां जुड़ी दियां न। साढ़े कन्नै साढ़े सैहयोगी दविंदर ठाकुर होर, दविंदर होर बी जुड़े दे न ते साढ़े कन्नै दिल्ली शा विजय वर्मा होर जुड़े दे न। होर जि'यां जि'यां साढ़े कन्नै सैहयोगी जुड़दे जा'रगे, अस उं'दे कन्नै गल्लबात करदे जागे। ते इस करियै अस शुरुआत करने आं विजय हुंदे कोलों। विजय जी, अज्जा दा ध्याड़ा तुसें गी खास तौर उप्पर बड़ी बड़ियां शुभकामनां, ते तुस केह् आखना चांह्दे ओ सभनें थमां पैह्लें? एह् सारें कोला पैह्लें ते में चैनल आह्लें गी मुबारक देना चाह्न्नां। एह् ध्याड़ा 2003 कोला शुरू होआ, बोडो दे कन्नै डोगरी, और डोगरी दा जेह्ड़ा बड़ा लम्मा संघर्ष हा, राइटरें दा, लोकें दा, पत्रकारें दा, तो सारे लोक जेह्ड़े जन जन जेह्ड़ा हा, बड़ा लम्मा आंदोलन चलेआ हा। एह् इतिहासिक हा और इतिहासिक कामयाबी दा सेह्रा जेह्ड़ा ऐ, ओह् डोगरी संघर्ष मोर्चे गी जंदा, पत्रकारें गी जंदा, लोकें, राइटरें गी जंदा और डोगरी दा हर बंदा जेह्ड़ा जुड़े दा ऐ डोगरी साहित्य कन्नै, डोगरी भाशा कन्नै, डुग्गर संस्कृति कन्नै, उसी बड़ी बड़ियां मुबारखां न अज्जै दे ध्याड़े दियां। और इस चैनल दा बड़ा में दिल्ली दा हत्थ बन्नियै मशकूर आं कि इस ध्याड़े गी इन्ने जश्न दे रूपा च मना करदे न। और साढ़े जे अपने, जी। विजय जी, एह् साढ़े आस्तै बड़ा गुमान, बड़ा इक बड्डा ध्याड़ा ऐ और बड़ा अपने आप गी अस गौरवान्वित समझा दे आं कि थुआढ़े एह् शख्सियत जेह्ड़े, जि'नें असेंगी एह् दिन दस्सेआ, जेह्दे आस्तै अस अज्ज बड़ी खुशियां मना करदे आं। साढ़े कन्नै इस वक्त साढ़े सैहयोगी दविंदर होर न। दविंदर जी, तुसें गी बी बड़ी बड़ियां मुबारखां अज्ज दे इस बड़े ध्याड़े दियां। तुस बी बड़ी दौड़ लांदे ओ, डोगरी गी मानता दिवाने च तुं'दे जेह् पत्रकारें, तुं'दे जेह् स्टूडेंटें बड़ी इक मुहिम छेड़ी ही, जेह्ड़ी अज्ज रंगत लाई दी ऐ। ओह्दे च एह् अस अज्ज जेह्ड़ा बड्डा ध्याड़ा जेह्ड़ा मना करदे आं। बिल्कुल, सारें शा पैह्लें जेह्ड़े डुग्गर प्रेमी न ते डोगरे न, उ'नेंगी सारे डोगरी मानता दिवस दियां मतियां मतियां मुबारखां, की जे इस दिन आस्तै जेह्ड़े डोगरी प्रेमी हे, उ'नेंगी काफी जद्दोजहद जेह्ड़ी करनी पेई ही। असेंगी बी जेह्ड़ा पढ़ेआ गेआ, असेंगी जेह्ड़ा एमए च जेह्ड़ा डोगरी जेल्लै पढ़ा करदे हे, उसलै असें दस्सेआ गेआ हा कि काफी जद्दोजहद दे बाद 22 दिसंबर 2003 गी ओह् ध्याड़ा आया हा, जिसलै डोगरी गी अठमें शेड्यूल च जेह्ड़ा थाह्र जेह्ड़ा दित्ता गेआ हा ते जदूं थमां गै एह् ध्याड़ा जेह्ड़ा मनाया जंदा ऐ ते हर साल इसगी बड़ी चढ़ियै जेह्ड़ा मनाया जंदा। बक्ख-बक्ख जेह्ड़ियां संस्थां न, उं'दे पासेआ बी, शमी जी, अगर गल्ल करचै तां जेह्ड़े मनाया जा करदा ऐ ते ओह् राइटर न, होर दूए जेह्ड़े डोगरी कन्नै जुड़े दे न, ओह् उस च बड़ी चढ़ियै जेह्ड़ा हिस्सा बी लै करदे न। अस गल्ल करचै विजय वर्मा जी थुआढ़ी, जेकर अस एह् सालवार गै चेता आंदा कि डोगरी मानता दिवस मनाने दा, कि एह् ऐसा निं होई सकदा कि पूरे 12 म्हीने गै कुछ नेहा होए कि लोकें गी चेता र'वै कि साढ़ी जेह्ड़ी एह् डोगरी ऐ, ओह् अठमें शेड्यूल च मानता मिली गेदी ऐ ते अस, साढ़ी अपनी भाशा, इसी असें बड़ी चढ़ियै हिस्सा लैना चाहिदा, बड़ी चढ़ियै इसी सैलीब्रेट करना चाहिदा। और एह् 12 म्हीने गै साढ़े मनै च डोगरी रौह्नी चाहिदी। जि'यां अस हिंदी दी गल्ल करचै, हिंदी दिवस आंदा ते ओह् बी साल च इक बारी उसी मनाया जंदा ऐ। ते इ'यां गै डोगरी बी इक्कै दिन मनाई जाग ते क्या एह् खिलवाड़ निं होग साढ़ी डोगरी मानता दिवस उप्पर? एह् तुसें बड़ी शैल गल्ल कीती ऐ। डोगरी मानता दिवस आह्ले ध्याड़ै चेता करना, जेह्ड़ा जश्न मनाना, दिन मनाना जेह्ड़ा ध्याड़ा, ओह् अपने आप च बक्खरा गौरव ऐ साढ़े हर डोगरे आस्तै, हर डुग्गर प्रेमी आस्तै, डोगरी भाशा आस्तै। अस जेह्ड़े लिखने पढ़ने आह्ले लोक आं, तुस पत्रकार ओ, अस लिखने आं कविता, क्हानी, जो बी लिखने आं, साढ़े आस्तै रोज गै डोगरी दिवस ऐ। बड्डै तरकालें, दिनें, दपैह्रीं, रातीं, जिसलै बी ऐ, अस लिखै दे आं, बोल्लै दे आं, पढ़ै दे आं, साढ़े आस्तै सारा दिन जेह्ड़ा ऐ और सारा साल गै होंदा ऐ। पर एह् असें मनाना इसलेई चेता कराना पौंदा क्योंकि हर भाशा च, हिंदी होऐ, होर जेह्ड़ियां सिस्टर लैंग्वेजेस न, सारें कन्नै नमीं पीढ़ी कन्नै जुड़ाव जेह्ड़ा ऐ, ओह् पैदा करने आस्तै एह्दियां संभावना, एह्दा स्कोप जेह्ड़ा ऐ, और पढ़ने आस्तै जेह्ड़े विद्यार्थी आवा दे न, उं'दा दिल बधाने आस्तै एह् नेह् ध्याड़े मनाने, बिच बिच जश्न मनाने, तुं'दे लेई, साढ़े लेई एह् रोज ध्याड़ा। पढ़ने लिखने आह्ले, बिल्कुल, बड़ी अच्छी। पत्रकारें ताईं रोज ऐ, विद्यार्थियें लेई बी रोज ऐ। एह् जेह्ड़े लोक ग्राएं च र'वा दे, शैह्रें च र'वा दे, डोगरी बोला दे, रोज मना दे न। साढ़ा चेता कराने दा इ'यै ऐ कि नमां नमां दौर आवा दा, टैक्नोलाजी आवा दी ऐ, ओह्दे कन्नै मेल बनाए। 2003 च जिसलै मानता थ्होई ऐ, उस बेल्लै साढ़ा जेह्ड़ा स्तर हा जां साहित्य हा, ओह्दे कोला अज्ज अस बड़ी दूर चली गेदे आं, बड़ा उप्पर चली गेदे आं। कताबें दी गिनती बड़ी ऐ। बिल्कुल, थुआढ़ी गल्ल गी में अग्गें बधाना। हून ते असेंगी अपने आपूं बड़ा फख्र होआ दा ऐ कि हून जेह्ड़ी डोगरी भाशा ऐ, यूनिवर्सिटी, कालजें च एह्दियां प्रोफेसर दी बी पोस्टां निकली दियां, लैक्चर आह्लें दी बी पोस्टां निकली दियां, ते हून बड़े पैमाने उप्पर तुसें कुसै चैनल कन्नै दिक्खो, चैनलें च बी बड़े बड़े, हर चैनल जेह्ड़ा ओह् कोशश करा दा कि लोकल चैनल गी प्रेजेंट करा दा, ते इस करी एह्दी भाशा जि'यां डोगरी चैनल बी लोक खोह्ला दे न ते डोगरी पोर्टल बी खोह्ला दे न। ते ओह्दे आस्तै तुसें कनेहा मसूस होंदा कि एह् दिन दिक्खियै जिसलै यूनिवर्सिटी च डोगरी मानता पूरी तरीके कन्नै लागू होआ दी ऐ, यूनिवर्सिटी पढ़ाई शुरू होई गेई ऐ, जे कटरा यूनिवर्सिटी च बी होई गेई, इत्थै जम्मू यूनिवर्सिटी च बी एह् लागू होई गेई ऐ। एह् जेह्ड़े साढ़े कन्नै दविंदर होर बैठे दे न, इ'नें बी डोगरी दी ओह् कीती दी ऐ, एमए कीती दी ऐ। ते दिक्खो, अज्ज इत्थै बड़ी अच्छी तरीके कन्नै डोगरी दी न्यूज़ एडिटर न। बड़ा अच्छा लगदा जिसलै एह् चीजां होन। ते ओह् तुसें एह् दिन दिक्खने आस्तै कनेहा मसूस होआ दा ऐ? असेंगी, तुसें मिगी पुच्छेआ ना? हां जी, हां जी। में दिक्खो, एह् कोई 78-79 कोला लेइयै, में कोई 40 साल कोला बी उप्पर होआ एह्दे कन्नै जुड़े दे। अस पैह्लें संस्थां होंदियां हियां, बजुर्ग मिलदे हे, किट्ठे मिलदे हे, गड्डियां लेइयै दूर दूर जंदे हे। हून ओह् जेह्ड़ा ऐ, ओह् संस्थां बनी गेदियां, शैह्रें च बनी गेदियां, साहित्य अकैडमी ऐ, जम्मू कश्मीर अकैडमी ऐ, रेडियो ऐ, दूरदर्शन ऐ, चैनल न किन्ने न। हून जेकर विस्तार गी दिक्खेआ जा ते पिछली सदी दे मकाबले 21मीं सदी च डोगरी गी नमां विस्तार थ्होआ, मानता थ्होई, स्कोप जुड़ेआ, विद्यार्थी जुड़े, प्रोफेसर जुड़े, फैकल्टी मैंबर, प्रोफेसर, बड़े फखर दी गल्ल ऐ साढ़े लेई। और जिन्नी अस फखर करचै, इन्ना घट्ट ऐ। लेकिन एह् फखर असें होर बड़े जश्न रूप च मनाना इसलेई बड़ा जरूरी ऐ, की जे असें नमीं पीढ़ी गी प्रेरणा देनी ऐ, आकर्शत करना ऐ। बिल्कुल, बिल्कुल। पाठक जेह्ड़ा सारियें भाशाएं च घटा दा, एह् सच्च मन्नना पौना। पैह्लें सच्च मनगे ते डायग्नोज ऐ, फिर ओह्दा इलाज ऐ। इस लेई एह् तुं'दा सारें दा बड़ा बड़ा धन्नवाद, जेह्ड़े तुस इनकरेज करा दे ओ, प्रोत्साहन देआ दे ओ। जी, जी। अस लोकें, लिखने आह्लें गी, विद्यार्थियें गी, प्रोफेसरें गी, मीडिया आह्लें गी, असें, साढ़ा रोल जेह्ड़ा 2003 दे बाद बड़ा बधी गेदा, बधी गेदा, साढ़ी जिम्मेवारी ऐ। किश पुच्छना चांह्दे विजय वर्मा हुंदे कोला? जी, जी। जी, जी, विजय जी, अगर गल्ल करचै जि'यां दीनू भाई पंत हुंदी ही, ओह् जेह्ड़ी इक कविता ही जेह्ड़ी शैह्र पैह्लो पैह्ल गे, ओह् डोगरी दी जेह्ड़ी अज्जै तक्कर दी जेह्ड़ी लम्मी कविता जेह्ड़ी गलाई जंदी ऐ। जी। क्या उस चाल्ली दी कविता अज्ज तक्कर निं ओह् लखोई पाई? साहित्य च जेह्ड़ा लिखा करदा ऐ, ओह्दे च थोह्ड़ा कोई फर्क आया ऐ? असल च उस बेल्ले दी बहुत गै पॉपुलर, बड़ी लोकप्रिय कविता ही, और ओह् इन्नी लोकप्रिय कविता ही, उं'दे लाइन च होर बी जेह्ड़े सीनियर लोक हे, उं'दियां कवितां घरें च बलोंदियां हियां, लोक बोलदे हे। माध्यम घट्ट हे, लोक अपने आपूं गै माध्यम हे। हून जेह्ड़ा ऐ, इलैक्ट्रॉनिक ऐ, माध्यम ऐ, दूए त्रिये, एह् बी होई सकदा ऐ जे में तुं'दे कन्नै सैह्मत आं कि इन्नी पॉपुलर ओह् उस दौर दी, ओह् बी ठीक ही। हून जेह्ड़ी ऐ क्वालिटी, ओह् शैह्र पैह्लो पैह्ल गेआ रेहा। जी। जिस बेल्लै तुस मानता दिवस दे मौके पर गल्ल करा दे ओ, इक बड़ी लाजमी गल्ल ऐ कि जेह्ड़ी तुं'दी सिस्टर लैंग्वेज, भाशा दे स्हाबै कविता दी क्वालिटी जेह्ड़ी ऐ, ओह् होर इंप्रूव होई ऐ, गिनती इंप्रूव होई ऐ, क्वालिटी चा, क्वांटिटी चा क्वालिटी बी औंदी ऐ। एह् ठीक ऐ कि पॉपुलैरिटी दे स्हाबै कन्नै, क्योंकि उसलै इ'यै माध्यम, हून माध्यम बड़े न, इस लेई विस्तृत ऐ, खुलारमा ऐ, सारा ऐ, फैलाव मता ऐ। लेकिन पॉपुलैरिटी जेह्ड़ी ही, ओह् शुरू च इस लेई ओह् नमीं चीज ही। उस बेल्लै डोगरी च गल्ल बी बड़े घट्ट करदे हे, कम्प्लैक्स बी ऐ हा, उद्धर कश्मीरी, इद्धर पंजाबी, इद्धर डोगरी, डोगरी दा संकोच जेह्ड़ा ऐ, असें अपने आप च पैह्ला नंबर ते आत्म विश्वास पैदा करना, गौरव पैदा करना, अस डोगरे आं, साढ़ी डोगरी कुसै कोला घट्ट निं ऐ। साढ़े प्रोफेसर मदन मोहन लाई लैओ, कुसै बी लाई लैओ, कुसै फ्रांस दे राइटर दे मकाबले न। छड़ा खोजने दा, तुप्पने दा ओह् ऐ। घेराबंदी कोला बाहर निकलचै, साढ़े कोल इन्ना साहित्य ऐ, इन्ने अच्छे लिखने आह्ले न, ओह् ते ओह्दे च तुस कंपैरेटिव स्टडी करगे ओ, ते ओह्दे च तुसें बेहतर लब्भग। लेकिन एह् ठीक ऐ कि पिछली सदी च जेह्ड़ी लोकप्रियता राइटरें गी जां उ'नेंगी मिली और जन-जन कन्नै कंटैक्ट हा, चौकें च बेही जाना, मुशायरा धड़ाधड़ चलदा हा। हून चौकें च आइयै स्टूडियो च, ते स्टूडियो दी बी इक लिमिट ऐ, लेकिन स्टूडियो दी खूबी एह् ऐ कि ओह् इंटरनेशनली जित्थै मर्जी दुनिया भरै च सुनो तुस, ओह्दा विस्तार बधेआ ऐ, घटेआ निं। पॉपुलैरिटी बधी ऐ, सुनने आह्ले पैह्ले हे, हून नमीं पीढ़ी जेह्ड़ी ऐ, ओह् मती जागृत ऐ, पढ़ी लिखी दी ऐ, स्यानी ऐ, नमें लिखने आह्ले बी स्याने न। और कंटेंट जेह्ड़ा इक होर प्रश्न चलदे-चलदे, की के समें निकला दा, चलदे-चलदे जि'यां गल्लां होइयां बीतियां, फिल्म बनी ही, तो ओहो जेही फिल्म अजें तक्कर नेईं बनी ते नेईं ओह्, जि'यां दविंदर होरें गल्ल कीती ऐ, पर अस अगर गल्ल करचै कि साढ़ा डुग्गर बालीवुड, जि'यां अस आखने आं, फिल्म इंडस्ट्री, ओह् की निं ग्रोथ करा दी? एह्दे पिच्छे केह् कारण होई सकदा? एह्दे दो कारण न। पैह्लें ते कुदरती शलैपा डुग्गर च बाकमाल ऐ। गल्लां होइयां बीतियां आह्ला दौर बक्खरा हा, ओह् बी ठीक ऐ। हून क्योंकि बजट बड़ा बधी गेदा फिल्में दा, फिल्में दा दायरा कुछ होर होई गेदा ऐ। और उस च सारें कोला बड्डी गल्ल एह् ऐ कि अस तजर्बाकारी च पिच्छे रौह्ने आं। अस इन्ना उत्साह कन्नै अग्गें बधदे निं। इक ते पैसे दा मामला ऐ, दूआ टैक्नोलाजी दा मामला ऐ। कन्नै इत्थै साढ़े फिल्म इंडस्ट्री दी कोई ऐसी ग्रोथ निं होई दी ऐ। जेह्ड़ा सैंटर होऐ, हून जेह्ड़ा बम्बई दा जंदा हा ते शूटिंग करने श्रीनगर जंदा हा, कश्मीर जंदा हा। कश्मीर साढ़े कोल ऐ, साढ़े इत्थै चड़ेआई कोल इन्नी शानदार, जित्थै शूटिंग होई ही ओह्दी गल्लां होइयां बीतियां दी, उधमपुर, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया गल्ल, बहुत बढ़िया। एह् कुसै कोला घट्ट निं ऐ। डुग्गर प्रदेश दी खूबसूरती कुसै कोला घट्ट निं, डुग्गर प्रदेश दे कलाकार कुसै कोला घट्ट निं। टैक्नोलाजी और बैकअप सिस्टम ते फाइनेंशियल जेह्ड़ा पैसे दा पक्ख ऐ, ओह्दे च रिस्क निं लैना चांह्दे। बपार दूए करै दे न, इक कोई ऐसा बपारी सामनै निं औंदा। राइटर ते पत्रकार जां दूए त्रिये, ओह् इ'यां सादा जीवन यापन आह्ले लोक होंदे न, बड़ा सरमाया निं होंदा। अज्ज दियें फिल्में च सरमाया लगदा। बनै दियां डोगरी फिल्मां, घट्ट बजट आह्लियां होन, बद्ध आह्लियां होन, दूरदर्शन बनाइयां पैह्लें बी, अग्गें बी बनाङन, पर एह्दे लेई इनिशिएटिव पैसे दे स्हाबै बपारियें लैना पौना, अग्गें औना पौना। विजय जी, अगर गल्ल करचै ते ओह् अगर डोगरी च हून मते सारे गाने बी जेह्ड़े नमें जेह्ड़े गीतकार ओह् बी जेह्ड़े सामनै आवा करदे न। होर गल्ल करचै तां इक जेह्ड़ा सोशल जेह्ड़ा चैनल गै ऐ जेह्ड़ा, ओह् बी जेह्ड़ा इक डोगरी प्रोग्राम जेह्ड़ा उ'नें शुरू कीते दा, डोगरी जेह्ड़े गीत न उं'दे च ओह् जेह्ड़ा गुआंदे, इक कंटेस्ट प्रतियोगिता जेह्ड़ी शुरू कीती ऐ। मिगी लगदा कि हून फाइनल मुकाबला बी ओह्दा जेह्ड़ा होई गेआ। हून जेह्ड़ा प्लेटफार्म जि'यां तुसें ओह् कीता कि अग्गें अग्गें बधा दी ऐ डोगरी, उसगी जेह्ड़ा नमें नमें लोक जेह्ड़े आवा दे न, इक जेह्ड़ा डिजिटल ऐ, डिजिटल दुनिया ऐ, क्या उ'नेंगी हून मौका मिलेआ ऐ जेह्ड़े पैह्लें कुतै छप्पे गुज्झे दे हे ते डिजिटल दे जरिए उ'नेंगी मौका मिलेआ? दिक्खो, असें चेता औंदा जी दे किन्ने कंपटीशन होंदे, सूरज सिंह होर इन्ने शानदार गाने आह्ले न और इंडिया दे कुसै कलाकार कोला घट्ट निं हैन। डोगरी दा गायक, डोगरी दा कलाकार कुसै कोला घट्ट निं ऐ। प्लेटफार्म हून मिला दे न, होर बेहतर होआ दा, फिल्म होआ दी ऐ, गाने दी जेह्ड़ी बाकायदा इक डॉक्यूमेंटेशन शुरू होई दी ऐ, सोशल मीडिया दे माध्यम कन्नै बी ऐ, चैनलें दे माध्यम कन्नै बी ऐ। तुसें लोकें दा जेह्ड़ा शमूलियत ऐ, ओह्दे कन्नै एह् बड़ा रिच होआ दा ऐ, दिन दिन होआ दा ऐ। छड़ा साढ़े समाज च इक्कै कि अस इनिशिएटिव नेईं लैंदे, उद्यम नेईं करदे, मता उत्साहित नेईं करदे, अपने आपै गी पिच्छे रक्खने, अग्गें की नेईं करदे? थोह्ड़ा जेहा उत्साह देना नमीं पीढ़ी गी बी। नमीं पीढ़ी साढ़े कोला बड़ी तेज ऐ, टैक्नोलॉजी दे स्हाब कन्नै सक्षम ऐ, और एह् अग्गें होर बधा दा, बेहतर होआ दा, बेहतर होना ऐ अग्गें। मेरियां बहुत बहुत शुभकामनां न, बहुत बहुत मुबारखां न तुसें चैनल आह्लें दा, बहुत बहुत शुक्रिया। तुसें गी अज्ज दे इस ध्याड़ी दियां फ्ही इक बारी मती मतियां मुबारखां। ते अस तुं'दे शा इक अच्छी जेही डोगरी फिल्म दी उम्मीद रक्खने आं कि तुस बड़ी शैल इक फिल्म बी लिखगे ओ, जेह्ड़ी बड़े पैमाने उप्पर डुग्गर वासियें गी मिलग। ते तौले शा तौले तुस इक शैल फिल्म लिखगे ओ। ते अज्ज दे इस बड़े ध्याड़ी दी इक बारी फ्ही साढ़े गुलिस्तान डोगरी चैनल दी तरफों उ'नें सारे डोगरें गी, उ'नें सारे डुग्गर वासियें गी मती मती मुबारखां। जै डुग्गर, जै डोगरी ते जै भारत। जै डोगरी। बहुत मेरी तरफा दा तुसें सारें गी बहुत बहुत मुबारखां ते शुक्रिया। Thank U, बहुत बहुत मुबारखां जी।